इल्म वारे मामले में अल्लाह जी चूंड हूंदी आहे। हिकिड़ी हूंदी आहे तव्हां ई असांजी चूंड, कंहिंखे चूंडियऊं। ॿी हूंदी आहे अल्लाह साईं जी चूंड। पीर मंगे जो हेॾो वॾो शहर, इन मां कंहिंजी चूंड केरु करे? अल्लाह कंदो। त कहिड़े घर मां क़ुरान जो हाफ़िज़ बणाया, कहिड़े घर मां क़ुरान जो आलिम बणाया। न्याणी हुजे या पुट हुजे, इहा अल्लाह जी चूंड आहे। अल्लाह खां दुआ थो कयां त जिन न्याणियुनि इल्म वारी तकमील पूरी कई आहे, मां अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला हुननि खे अॻिते बि इन दीन इस्लाम सां वाबस्तगी नसीब फरमाए, क़ुरान पाक जे रमज़ुनि खे सम्झण जी तौफ़ीक़ अता फरमाए। शुरूआत कयां थो मां रब करीम जे बाजारे नाले सां। थोरो तवज्जो, मुंहिंजी दिलि घुरे थी त हिकिड़ो दफ़ो सभई मुस्तफ़ा साईं जे मथां दुरूद शरीफ़ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। थोरो तवज्जो। अल्लाह ताला कुरान पाक में फरमायो आहे त व इन तउद्दू नेमतल्लाहि ला तुहसूहा। मां अल्लाह जे नेमतुनि खे शुमार करण ईंदव, ॻणण ते ईंदव त ला तुहसूहा, शुमार करे न सघंदव, ॻणे न सघंदव। एॾियूं अल्लाह साईं जूं असांजे मथां नेमतूं आहिनि। मथे जी चोटीअ खां वठी पेरनि जे नहनि ताईं पूरो जिस्म इंसान जो अल्लाह जे नेमतुनि सां सजायल आहे। हिक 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 ॾंद जी क़ीमत केतिरी आहे, अखि जी क़ीमत केतिरी आहे, कन जी क़ीमत केतिरी आहे, नक जी क़ीमत केतिरी आहे, हथ जी क़ीमत केतिरी आहे, पेर जी क़ीमत केतिरी आहे, या उन्हनि खां पुछा कयो जिन वटि इहे शयूं न आहिनि। अल्लाह ताला तव्हां असांखे मुफ़्त में इहे इनायतूं फरमायूं आहिनि। हर क़िस्म कुरान पाक में फरमाई जो कुछ ज़मीन में आहे। थोड़ो तवज्जो। व ख़लक़ छा थियो अदा लाउड बंद कयो आहे। व ख़लक़ लकुमा फिल अर्ज़ जमिया। ज़मीन में जो कुछ आहे इहो तव्हां जे लाइ आहे। ज़मीन ख़लक़ लकुमा फिल अर्ज़ जमिया, तव्हां जे लाइ जो कुछ ज़मीन में आहे तव्हां जे लाइ सभु। ईअं थोरो नज़र फेराए ॾिसो। अंब असांजे लाइ, केला असांजे लाइ, सूफ़ असांजे लाइ, ज़ैतून असांजे लाइ, जंहिं फ्रूट जो नालो खणो सभु असांजे लाइ। वरी अचो ढोरनि जानवरनि ते, हलाल जानवर, बकरियूं, रिढूं, मीहूं, गऊं, सेहड़, हरण, फाड़ा, तितर, पखी, आड़ियूं सभु असांजे लाइ। जेड़ी महिल दिलि घुरे जंहिंखे कोहो भले उन जो रतु वञे, साह वञे, तव्हां खाई करे मज़ो कयो। सभु शइ असांजे लाइ। असां कंहिंजे लाइ? फरमाई तव्हां मां अल्लाह जे लाइ। सिंधीअ में पाक आहे त जंहिंजो रब तंहिंजो सभु। फरमाई मन कान लिल्लाहि कान अल्लाहु लहू। जेको अल्लाह जे लाइ थींदो अल्लाह उन जे लाइ थींदो। असां ई तव्हां सभु अल्लाह जे लाइ, सभु कुझु असांजे लाइ, असां डायरेक्ट अल्लाह जे लाइ। फरमाई त वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून। इंसाननि जिन्हनि खे मां पैदा ई इन जे करे कयो आहे त मुंहिंजी इबादत कर। मां अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला छला असांखे सम्झ अता फरमाए। बरल मां रब जे एहसाननि मां कुझु एहसान अव्हांखे ॿुधायां थो। कयां ग़ुलामी तॾहिं जे हुजां, कयां ख़ुदामी मुहम्मद जे दर जी, मुहम्मद जे दर जी। मौलाना अब्दुल्ला चांडियो जिन ॾिठो उन्हनि खे ख़बर हूंदी। अल्लाह को दुआ थो कयां त अल्लाह ताला चल सभिनी खे हरमैन शरीफ़नि जी अदब एहतराम सां ज़ियारत नसीब फरमाए। हे मौलाना जी दिल जी ॻाल्हि ही चयूं त काश जेकॾहिं मुंहिंजो ॼमण बि उते थियां, मां बि साहबा जे सथ में शामिल हो जां।
अगे मां दोस्तन के ॿुधायो रोंदो वियो रड़ंदो वियो पर वञी न सघियो। मां अगे भी कंहिं प्रोग्राम में ॾसियुमि हाजी साहब अल्लाह ताला उनजे क़बर जे मथां किरोड़ा राम जा मींहं नाज़िल फरमाए हाजी गमन साहब उन्हनि पछाड़ी वक़्त में चयुसि त मौलाना तव्हां तैयार थियो त मां तव्हांखे हज करायां थो। इहो मूंखे चांडी साहब में ॿुधायो हाजी साहब में ॿुधायो। पोइ चांडी साहब मूंखे चयो त यार मां चयोमांसि सदा हाणे मां हलण जहिड़ो न आहियां हलां थो बि कुबड़ो थी करे वरी जॾहिं ॿिए खे खणा हाणे मूं में उहा ताक़त न रही आहे। बहरहाल सिकंदे सिकंदे विया हलिया। हे उन्हनि जे दिलि जी दाह हुई। छा चई मोहम्मद जे दर जी कयां ग़ुलामी तॾहिं जे हुजां कयां ख़ुदामी मोहम्मद जे दर जी मोहम्मद जे दर जी जे पीउ माउ मुंहिंजा मके में हुजनि हा जे पीउ माउ मुंहिंजा मके में हुजनि हा उहे बे मोहम्मद तां कुर्बान थियनि हा असुल खां हुजऊं हा मके जा मुकामी मोहम्मद जे दर जी मोहम्मद जे दर जी मके में जमा मदीने वञा हबीबन सां हिजरत गॾो गॾु कयां हुजां हाज़िरीअ में कयां एतिरामी मोहम्मद जे दर जी कयां ग़ुलामी तॾहिं जे हुजां कयां ख़ुदामी मोहम्मद जे दर जी मोहम्मद जे दर जी जुती जान बन जी सफ़ा पियो कयां जुती जान बन जी सफ़ा पियो कयां चपन सां चुमे पो अखियुनि ते रखां हुज़ैफ़ा जियां थियां हमामी मोहम्मद जे दर जी मोहम्मद जे दर जी अबू बकर वांगुर सिखां सचाई ऐं फारूक वांगुर करण बेरियाई ऐं उस्मान अलीअ जा थियां हुसामी मोहम्मद जे दर जी हबीबन करीमन जो दर्शन कयां पयो मुँह मुबारक दिहाड़ी ॾिसां अदब साण उन जी कयां सलामी मोहम्मद जे दर जी मोहम्मद जो मूडे नजर जे करे मोहम्मद जो मूडे नजर जे करे अंदर दिल मुंहिंजीअ जो ठरे खुशीअ में न मापा करे खुश खरामी मोहम्मद जे दर जी चवें छा थो चांडिया तूं ख़ामोश थी वञो मोहब्बत नबीअ जे में मदहोश थी वञो ऐं हसान वांगुर मदह गो मुदामी मोहम्मद जे दर जी मोहम्मद जे दर जी।